यूट्यूबवा पर जन लइको देखले बड़े सो उ गाड़ी नहीं देथे से हमरा के भैया ई गौनी हनु पुरनिया लोग के निमन लागल हो लइको जानता नहीं जमहाई मारता रसो यूट्यूब पर देखले नहीं जाई का गावत आवे सरवा लंगड़ू पगलाइए घरे आवे लालू एक जगह तो जैसे गाँव भैया गाँव जैसे एक जगह पटना जिला में वही कहता रहे कि रघुकुल रीता सदा चली आई प्राण जाए बरु बचन न जाए ना अभी कहीं ले बड़े तले 5 गो लड़का धूर झरले बड़े सलोंगे में से घर चलो इशारा अब कुछ ना गाई लड़का कहले हम एक जगह कहनी कि हरि अनंत हरि कथा अनंत अले लड़का कहता सिगा ही दादा मुआरवा के जुगाड़ मारी ना होनिया तो चला कहले ले चुटकुला इनकर भाई बड़े हम ज्यादा उदंड ना कहो ना इनकर भाई बड़े एगो रामावतार कुंवर रामावतार बाबा के नाम उपोदर कुंवर हो जन्नी जाने की रामावतार कुंवर 70-80 वर्ष के बाद ठंडिया पड़ता नहीं परसों के बाद रउआ सब तो इनर पहनले बनी जीन्स पहनले बनी जैकेट बुढ़ऊ देखी आज बैठल बच्चा चालू धोती पहन लो इनरू ना आ उ 4 बजे भोरे में चल दले टहले खाती आ तले शायद संजोग ठंडा मार दहलस देह में ना औड़िया में अब इशारा से बताइए तो फिर माइक दूर ले सुनाई नु मार दलस गोलिए में ठंडा एगो आधा किलो के हो गइल एगो जीव कहते हैं उतने से कुले गइले गफूर डॉक्टर के लगे तो वो बेचारू आल्हा से चेक करता रहे हां गुज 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 क्या हो रहा है कहले कि देखिए आप व्यास जी के भाई हैं ना जी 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 बड़े अफसोस के साथ कहना पड़ा है हाथ जोड़ा हूँ क्या कोई इलाज नहीं है आपकी दोनों गोली ऑपरेशन करके निकालनी पड़ेगी बड़े तो वो जान ले कि रोए लगे हैं काहे निकाल देनी वो हंसता रहे पैसा लो जल्दी निकालो निकालो अरे अरे आपकी इतनी कीमती चीज निकाली जा रही है और आप हंस रहे हैं चुप वही का कीमती राइफल सरवा 6 बरी से बिगड़ल बाटे गोली धोला से का फायदा निकाल निकाल मैं कहाँ अश्लील बा बताओ बताओ कहाँ गोली है मैं कहीं अश्लील हो तो बताओ खाली गोली बंदूक के बात बोल जाड़ा पाला के मौसम में दूसर की ठीक ना रही ए में तड़पन ठीक रहे बहुत दुख जे घरे बा ओकरा ना ना गनइयो गाव तने तो घरे बा लोग गाड़ी सुनवाओ कैसे मरद से ना मान ला 1-2 बजे ले रहबो हां जेकर नए बियाह भइल बा ओकर मौगी उल मेल कोइले हो ई लंगड़ा नतिया जो बाव तो अकेले ही सुते का पड़ता हमनी के तो भैया निमनो सुनाई जा तब वो गाड़ी बाउर गई तब निमन गई तो लोग बुझाला बतियावत लइकवा जन फैन बालू हो जा हो हेलल लो बतैलो अब से मैं यार कैसन को नहीं तो छोड़ो ना लंगड़ा सरवा अकेले हूं जमा देले तो दुगोला रास के बाउर गई बो तो 3 पीढ़ी जे चल गेल बा ओकरो के जे आवेले बा ओकरो के कोठरी खंगार के जाले सगरियावत बाकी हमने कई भिखारी ठाउए कहल बात का उनके जीभ भोरवा में कटाला घरे जाई ले जाते काहे तो जान जाइए कि उ सेवा करता होई जगह हो दे गरिया सधावे ला लो ओही उम्र का छोट लइका सियान लो ना छोटकू लो छोटा छोटा गोनई सुन के हंसले बड़े रात भर जाके सूत गइले आ उ जगले काका 5 बजे रे अभी गोबरू ना उठाओ आ गाय नदा पर ना पन्हाई तो बूढ़ियो कहीं काज रहुए बहाना दी कहां सुतल बा ई बेरली कहां गइल गोनई सुने के को कुंवरवा लंगड़ा के अच्छा को बजे आइल बजे आइल रे 2:30-3 बजे 2:30-3 बजे 1 घंटा सुन के ना जाला भोरे लंगड़ा से हई होकर नानी मारो तो ताला चाचा जान जलिए के सेवा दे रहल सद जाला वही